कोई बुरा ना मानियो, अर मानोगे तो मेरे को गंठे पुछाणिया भी कोनी। जोसी चीज के पाछै ई लाग जे नी, नाई, हलवाई, जमाई, शमाई, पंडताई, कविताई, इनकै आगा कोनी आवै। सगाई, वो तो अमित मलिक की होण लाग रही है आज। टेलर धोरै चल्या सै, के करै है भाई? बांह काटूं हूँ। फेर के करेगा? गळ काटूंगा। रह गया के? गोज काटणी रहगी। रे लगदर गळ अर बांह काटे पाछै तो चाहे सगार मारे कड़े कौन छोड़ावैगा बोल। न्यूए चिणाई आळा हुआ करै, मिस्त्री धोरै चल्या सै, 11:30 बजे ठावैगा एक लट्टू नै, के करै? लेवल ल्यूं। लेवल घंटा ले, आध घंटा ले, फेर रोटड़ी खाण उतर जेगा तू। अर न्यूए पंडताई आळा और पंडित जी घरां बड़ जेगा, पां कोनी टिकण दे। रेती ल्या, कट्टा ल्या, लाकड़ी तोड़ ले, घी गरम कर ले, सामग्री का पैटक खोल ले, खड़े पां कह देगा, गऊ मूत्र ल्याओ, बोल कोसे एटीएम में धरया है वो। भगवान नै अलग अलग चेहरे बणाए, आखड़ा मुखड़ा ठोडड़ा लगाया। अर मेरी माता बहनों, नामधारियां के चक्कर में ना पड़्या करो। ऐतिहासिक प्रमाणित बात सुणे। एक तम न्यू कहोगे, शोभा ढाणी में पड़ोसी गामां में तो कृष्ण सुणा दे हैं करवा चौथ आळा बरत, आड़ै कोनी सुणाओ। तो मेरी माता बहनों, तुम्हारे काम की बात। एक दिन ताऊ मैं मेरे घरां गया, जब मेरे घर आळी छालणी लेके चुबारा पर टंगी पाई। मैं बोल्या, भागवान तळै पड़्या हो, रोटड़ी पो ले। न्यू बोली, ऊपर आ जाओ, आपका छालणी में कै मुंह देखूंगी। मखा या के बीमारी लागी अर कड़ै तै आगी या बीमारी? न्यू ना करो, आज करवा चौथ का बरत सै। मखा या यो के होवै है? न्यू बोली, आपका छालणी में कै मुंह देखण तै आपकी उम्र बधैगी। गच्चू चूरमा बणा राख्या मन्नै आज घी का, देसी का। मैं न्यू बोल्या, एक दिन में मैं के पहलवान हो ज्यांगा, यो तो रोज चाहिए। न्यू बोली, न्यू ना करो, देखे बरत बताया है बड्डे स्याणा नै, अर छालणी में कै मुंह देखण तै आपकी उम्र बधैगी। मैं बोल्या, दादा लक्ष्मी चंद, दादा मांगे राम, जाट मेहर सिंह, दादा बाजे भगत, उनकी प्रणाली तै मैं रागनी सुणूं। सत्संगी आदमी भागवान, छालणी में कै मुंह देखण तै पति की उम्र बधै कोनी। एक गाम में पूरी घाल रांडां की, सारे रंडे, दो घरां का ब्याह हो गया, सुथरी बहू आगी, पूरी घाल का छो उठ रहा। रे ससुरा का सूत क्यूकर बैठा रहे? हेलो। तो हेलो, हेलो। वो बाहर गाम तै आदमी आ गया, न्यू बोला, बेटा, या गाळ पार लिकड़ जाएगी? न्यू बोला, ताऊ बूझ मत। क्यों? या गाळ पार नहीं लिकड़ै भाई। न्यू बोला, ताऊ दो घरां की भाण गुड़ रही है ना, पार लिकड़्या करती बोल्या। नफे के सा एक दादा रणबीर केसे की पौळी में जाके होक्का पीण लाग गया। दादा आया बाहर तै देख के, बोला, यो कुण भाई? बोला, कुण सा भाई तू? बोला, मैं फलाणा राम है। बोला, अच्छा, किन में पढ़ै है तू? बोला, मैं जी धानू का राय हूँ। बोला, यो के हो है भाई? बोला, जाटां तै थोड़ा सा ऊपर हो रहे। फेर छो में आ गया वो, बोला, तन्नै होक्के कै मुंह लाया है? बोला, ना, मन्नै रेवड़ की सूं। तो भाई, यो कलाट नै बजावै कम सै, चाटै घणी है। तो भाई, ये संस्कृति के गायक भाई गुरुजी रमेश कलावड़िया, गॉड गिफ्ट है ये। देख लो, गळ की टाली ही टरणावै है। और ये आए ना जब गाड़ी मां तै उतर के आया, आगे आगे तो रमेश कलावड़िया, और गैल गैल ये काले काले साजंदे, इसे लागें थे जणै पूर्णमल नै कुएं में गेरण जा हैं। हाँ, कलावड़िया भी भूरा भूरा, सुथरा सुथरा, जणै रणधीर की बहू धनपति है। देखो भाई, रूप जवानी यो देख ले, काले भूरे बहुत हूँ, बैंगणी यो है देख्या। हैं? मान गए भाई, इतनी काली देसी दवाई की शीशी पाया रे, ऊपर लिख्या पाओगा खदीरारिष्ट।